गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले ये सखी गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले कही का बात रे नहीं के बुझात रे कही का बात रे नहीं के बुझात रे सुते जाला उ चोलिया के खोल दे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी बोलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले मिल गई सखी जवानिया पे कहा डटे करेला साउथ से प्यार डटे आही दे दादा होता जवानिया पे कहा डटे करेला साउथ से प्यार डटे ऐसन मदद मिलल लुटेला लहरा जाई के उत घर से बहारा सखी बोलेला हमसे बोल दे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी बोलम भकलो लगे मिल गई सखी भावे महाराज देवे न सकी हमें दहराज आही दे दादा रुपे सब प्रेमी भावे महाराज देवे न सकी हमें दहराज अरे मलकी नित्या देवदा विकास हो पप्पू सुशील राजू करे प्रयास हो ताके हमर जवानी न मोल रे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी बोलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले कही का बात रे नहीं के बुझात रे कही का बात रे नहीं के बुझात रे सुते जाला उ चोलिया के खोल दे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी भाता रे भकलो लगे मिल गई सखी बोलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले नित्या रिकॉर्डिंग स्टूडियो।